मन मोर मोहा गे तोर फैशन मा वो, डायलॉग बात करे हेक्टर मा वो, हेक्टर मा। आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो। एखर रिकॉर्डिंग हो रहिस हे 2018 में। गांव क्षेत्र में ट्रैक्टर वाला मन, कोनो ट्रक वाला मन अइसे चलात रहिन हे। होटल वाली तै समोसा खवा के मोर मन ला तै मोहा डारे वो। तो संगवारी, ये गाना सोशल मीडिया में आजकल चर्चा के विषय बन चुके हे और कहीं ना कहीं ये गाना के बारे में आप मन भी जानना चाहत हो, ये गाना ला कौन गाए हे अइसे कहिके। और हो सकत हे गाना में आप मन भी रील बनाए हो। जे संगवारी, मैं कौन से गाना के बात करत हूँ, आप मन समझ भी गए हो। मैं बात करत हूँ आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा, अइसे कि बहुत ज़्यादा सोशल मीडिया में वायरल होवत हे, वो गाना चर्चा के विषय बन चुके हे। संगवारी हो, आज ये गाना के गायक ला आज प्रेजेंट करत हन। आपो मन सोचत हो कि गाना कौन गाए हे, कहाँ के रहने वाला हे सिंगर, बहुत सारे ऐसे क्वेश्चन आप मन के भी मन में आवत हो है। तो चला बातचीत करथन। आपो मन ला बहुत बहुत स्वागत हे भैया, सब दर्शक मन ला और पसंद करइया मन ला। अच्छा भैया, आप मन के गाना बहुत ज्यादा सोशल मीडिया, शॉर्ट वीडियो वायरल होवत हे, कैसे लगत हे? देखे हो गाना मन ला? गाना ल तो देखे हों भैया, मैं कभू सोचे भी नहीं रहों कि इतना मतलब ज्यादा वायरल हो जाही अइसे कहिके। अच्छा। भैया, आप मन अपन परिचय देवन, कहाँ रहिथव? भैया, मोर नाम सुखलाल यादव हे, ग्राम परसा टोला, पोस्ट बिलासपुर पड़त हे। और मोर प्रोग्राम के पार्टी के नाम हे भैया मोर मया के अमर बेला, एमपी। अच्छा, मध्य प्रदेश से हो। जी। तो अभी भी आप मन के पार्टी चलत हे? चलत हे भैया। अच्छा, और गाना के वायरल होए के बाद वो प्रोग्राम के ऑफर आवत होवे आप मन ला? अभी तक तो नहीं आए हे, पर एक दो ठे आए हे अभी शिवरात्रि बर। अच्छा, ठीक है। भैया, गाना के बारे में हमला बता, कब के गाना है, कैसे टाइप में वायरल हो, कहाँ रिकॉर्डिंग करवा रहे, कैसे टाइप में आप मन गाना के रचना करे, एकर बारे में बतावा। भैया, एखर रिकॉर्डिंग हो रहिस हे 2018 में भूपत स्टूडियो, खुर्सी मोहरा से। अच्छा। और ये नया नया था उस समय स्टूडियो, अब तो बहुत बढ़िया हो गए हे। तो हम ऐसे गाड़ी में काम करत रहेन, ट्रैक्टर में। अच्छा। तो मोर मन में आ गे कि क्यों ना थोड़ा सा इसको थोड़ा सा बनाया जाए इस टाइप से, ऐसे करके सोच के थोड़ा सा बना रहा हूँ भैया ये गाना। अच्छा, गाना मन गाए रहिते थोड़ा, हमर दर्शक मन भी सुना रहिते, काबर रील में तो बहुत ज्यादा वायरल हुआ था, अपन आवाज में सुने हैं। जी भैया। है ना? तो अब आप मन से बातचीत होवत हे तो गाना भी सुना दे थोड़ा। ठीक है भैया, सुनात हूँ। मन मोर मोहा गे तोर फैशन मा वो, डायलॉग बात करे हेक्टर मा वो, हेक्टर मा। आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, नइ बैठों टूरा तोर ट्रैक्टर मा रे, नइ बैठों टूरा तोर ट्रैक्टर मा रे। जब ले तोला देखेंव त हो गेंव दीवाना, I love you प्यार कर ले अब झन शर्माना। ऐसे टाइप के हे भैया। वीडियो अभी नहीं बने हे भैया। बनाए बर सोचत हों, पर एखर थोड़ा एवीएम से संपर्क होए हे। एक बार एवीएम गया था मैं रायपुर में। ये भैया, मैं जब छोटा से रहों तो नात गम्मत होत रहिस हे, गम्मत पार्टी जो लगत हे गांव के, वही कलाकार मन जो लड़का लड़का डांस जो करत हे, ओमा होई गए साथ में पार्टी में जाते थे और उनके साथ थोड़ा गाओ यार गाओ, ऐसे करके मेरे को हमारे चाचा लोग हैं जो, वो लोग बोले, धीरे धीरे इसने करते करते फिर गाना चालू कर देंव भैया। तो फिर गम्मत पार्टी बहुत जगह दिए फिर हम लोग। आते आते फिर एक दिन हमारा सफ़र हुआ, रिकॉर्डिंग किया जाए अब। अच्छा। इस वजह। जी, जी। कै साल हो गया वैसे आप मन ला गावत हुए? गावत तो इसे मोला 15-20 साल होथे भैया। फिर गरीबी के कारण जो है ना, हम लोग थोड़ा ऊपर अभी नहीं उभर पाए हैं। और ये दे आप मन बतात हो कि आपके गाना जो है पूरा वायरल होए हे, तो अब आगे के कदम अब पुनः सोच करेंगे इनके लिए। सही बात है, ये बहुत जरूरी है। नहीं, आप मन नहीं देखे हो, शॉर्ट वीडियो के लिए बहुत ज्यादा रील बनावत हो। वो तो देखे हों भैया, लेकिन अब वही तो गरीबी के कारण, नहीं तो। मोबाइल। हाँ। सही बात है। कितना का गाना रिकॉर्डिंग करवाते हो भैया आप लोग से? अभी तक मोर दू ही कैसेट होए हे भैया। कितना का? दो कैसेट होए हे खाली। अच्छा, तो पहली गाना अपन कब रिकॉर्डिंग करवा रहे हैं? पहली गाना वही 2018 में ही ट्रैक्टर वाले शुरुआत रही। अच्छा, ये पहली गाना जब अभी वायरल होते ना? हाँ। एक आध और गाना सुनाना चाहो आप जो। हाय रे नखरा वाली, हाय रे नखरा वाली, तू झन दे न गाली, तहीं तो मजा लूट डरे, लूट डरे, हाय रे झुमके वाली, तहीं तो मजा लूट डरे, लूट डरे, हाय रे झुमके वाली। इसे है भैया एक ठो गाना। होटल वाली तै समोसा खवा के मोर मन ला तै मोहा डारे ओ। ठेला वाले टूरा केला खवा के मोर मन ला तै मोहा डारे गा। मन मोर मोहा गे तोर फैशन मा वो, डायलॉग बात करे हेक्टर मा वो, हेक्टर मा। आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, नइ बैठों टूरा तोर ट्रैक्टर मा रे। आना बैठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, नइ बैठों टूरा तोर ट्रैक्टर मा रे। वायरल तो नहीं हो रहिस हे भैया, मतलब गांव गांव क्षेत्र में ट्रैक्टर वाला मन, कोनो ट्रक वाला मन इसे चलात रहिन हे, गांव क्षेत्र में चलत रहिस हे। अच्छा, तो ट्रैक्टरे वाला मन गाना वायरल कर दे। और ट्रैक्टरे वाले मतलब। ट्रैक्टरे वाले मन पूरा वायरल आप मन के गाना कर रहे हैं। अभी गांव जाता तो कैसे माहौल है आप मन के प्रति, काबर तो गाना भी वायरल हो गए, आस-पास के आदमी मन बोलत भी हो। बोलत हे यार, तोर गाना तो एकदम वायरल हो गे, वायरल हो गे, वायरल हो गे कथे। अच्छा, तो गा के सुनाथव का एक आध जगह? नहीं, गाय वा के अभी नहीं सुनाथंव, मतलब जितने भी हैं लोग पहचानते हैं। और कुछ बताना चाहो हमर दर्शक मन ला? दर्शक मन ला यही है कि आप मन का मया दुलार रही, तो हमन सोचे हन थोड़ा अब प्रयास करबो कि ट्रैक्टर वाला के पार्ट 2 गाना बनाए के कोशिश करबो। तो और आप मन के मया दुलार बने रही, इसे कहत हूँ भैया सबो मन ला। अब का बताऊँ, अब मया दुलार तो मिले है आप मन के माध्यम से जानत हूँ। अभी तो रिकॉर्डिंग, मतलब वॉइस बचा है भैया, बाकी रिकॉर्डिंग तो करे हवन। आने वाले समय में आप मन छत्तीसगढ़ के फेमस सिंगर में आप मन के नाम दुआ करत हन। समय दिए के लिए बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही आगे बढ़ते रहा। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, जय जोहार।